भाभी। कित, कॉलेज में जा है? हाँ। रोटी खा ली थी? रोटी तो खा ली। ठीक सै। प्रीति। हाँ भाभी। देख, ऊं तो तन्नै माँ बाबू हैं समझाण खातर, पर मेरा भी फर्ज बणे है। आजकल का टाइम बहुत खराब आ रहा है, तो थोड़ी संभल के जाया कर कॉलेज में। अर फेर तन्नै तेरे भाई का तो बेरा ए है, एक तो दारू पीवै अर ऊपर तै इतणा छोह आळा, जै किमे बात होगी ना तो जीणा हराम कर देगा। भाभी, मन्नै बेरा है भाई का दिमाग का किसा है, अर तू टेंशन ना ले, कोई शिकायत का मौका ना देऊँ मैं तमनै। न्यू तो हमनै बेरा है कि तू शिकायत का मौका ना दे, पर या दुनिया इसी हो रही है कि डर लागै है जब तू घर तै बाहर जा है। हाँ भाभी, या बात तो सही कह है, सौ ढाल की दुनिया है, अच्छे लोग भी हैं अर बुरे भी हैं। यही बात समझाऊँ थी, अर कॉलेज में भी संभल कर रहा कर। मैं तो कॉलेज में किसी से बात भी ना करती, बस वे दोस्त हैं जो गाँव वाली हैं। फिर भी जे तन्नै कोई कुछ कहवै ना तो तू मेरे ती बता दिए, ठीक है? ठीक है भाभी, टेंशन ना लो तुम, जाओ रोटी खा लो। ठीक है। जाऊँ मैं। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। अरे, के करके छोड़ेगा? क्या हो गया? क्या कर दिया मन्नै? घर नै बड़ी ना हूँ, जब पहले उलाहना मिल गया मन्नै। वो बलजीत का छोरा का क्यां तै मारे तन्नै? मैं क्यां नै बकवास करूँ था उसकै गेली, धक्के तै गैल पड़ा था। डट जा, झूठ कम बोल ले थोड़ा, जाणू तेरी जात नै, किते भी छानी कोन्या तू। मैं तो गली में तै आण लाग रहा था, खामखा उल्टा सीधा बोला था, जा तो उसती कह दी मन्नै। किसे का सिर कोनी फिरदा, तू पी कै 2 रुपया का मूतियो अर हांडे जा लोगां गेल्या भिड़दा तू, मरवावेगा मन्नै। गलती होगी माँ, दोबारा कोनी करूँ। ना फेर करी, तेरी जाड़ तोड़ दूंगी तेरी, समझ में आगी? अरे पीछे उलाहना मिल गया ना, खड्डा खोद के धरती में दाब दूंगी आंगण में ही, बेरा भी लागेगा। ठीक सै, रोटी बना रखी? इब आ के बड़ी सूं मैं तो, खा ले गुलगुले, बहू नै बूझ ले, बणाई सै के ना बणाई सै। पाणी पी लूँ मैं तो, टाली कर दूँ रोटी। रोटी खाण के काम तो कोनी तेरे, दे दिया हाँ लोगां नै जी। काम करे ना धंधा करे, हांडे जा सारा दिन गट्टे भिड़ांदा। गलती होगी इब। बणा दूंगी तेरा छोरा, ठीक है। प्यार करे प्यारे की समझे। के बात है? के लुक मचाई खेलदा हांडै तू आड़ै? दाती कोन पाई, कड़ै तै ज्वार काट के ल्याऊं, सारा टोह ली मन्नै तो। किसका बीज मिट गया? औलाद मरणे तै रातियां नै भी ना छोड़दे, जवार नै तो के छोड़ना थे। को टाणा हो गया मन्नै बाट देखदी नै, इब लग कोनी बड़्या है घर नै तू। अरे ज्वार तो काट लेगे, दाती तो छोड़ देण दे। आड़ै आग नै भी ना छोड़े बळदी नै। तन्नै न्यू बेरा है, माणस नै लको ले, वो तो धड़ी पै का अनाज मांगै सै खाण नै। इसा काम हो रहा है। इब काल 2000 रुपये लागेंगे, तार पेड़ूंगा सारा कदे। सही सै। बाबू, चालांगे। तो इस छोरी नै गाम में क्यां तै ल्याई, इसनै तो घर नै छोड़ आंदी। ठाली पड़ी घरां के करै रे, ठीक ल्याई खेत में। छोरी पढ़ाई करै घर नै। पढ़ाई हो रही सै, इब किते रिश्ता देख कै अच्छा सा, अर इस छोरी के हाथ पीले कर दे। के बोलण लाग रही माँ तू? तन्नै बेरा कोनी पढ़ाई रह रही है, हाथ पीले कर दे, न्यू हो जा हाथ पीले। ना, अड़ै कुआर कोठड़ा चिणवाऊंगी तेरा, उड़ै बैठी रहिए, तेरा बाप अर तू। स्याणी, छोरी पढ़ाई में होशियार है, तड़कै कामयाब हो जाएगी, फेर ब्याहवांगे। कल नै किते ऊंच नीच होगी, फेर के ब्याहवैगा तू? तन्नै तेरी छोरी भरोसा कोनी? पढ़ाई पढ़ाई दिखे तन्नै। अरे इस पर भरोसा कोनी के? राह जा है, राह है। भरोसा सै मन्नै, आजकल का टाइम कोन्या। अरे को बेवड़ा, वो बलजीत आला छोरा का मारया है, मेरा दिमाग खराब कर रखा है औलाद नै। उसका गुस्सा मेरे पे क्यों तारण लग रही है? गलती उसने करी, ब्याह मेरा करेगी, देखिए बाबू। तो बेटी स्याणी हो रही सै, रिश्ता तो देखां किते। तो माँ नाटूं थोड़ी हूँ मैं, रिश्ता देख ले, लेकिन अभी तो मेरी पढ़ाई रह रही है, पढ़ाई पूरी हो जाएगी फिर कर दियो। घणा नहीं बोल्या करो डोढ बालक, समझ में आई? जब माँ बाप बतलांदे हो, चुप रहा करे, ई चोंच नै बंद राख्या कर तेरी नै। बात सुन, मैं कहण लाग रहा हूँ ना, छोरी पढ़ाई पूरी करेगी, किते कामयाब होगी, फेर ब्याह करांगे। दोबारा इस बात का जिक्र नहीं होना चाहिए। मैं जिक्र कोन्या करदी, पर रिश्ता देखना चालू कर दे, ठीक सै? ठीक सै, रिश्ता देख लूंगा। हाँ, और उस टींगर नै समझा दे उसकी। बाबू तुम भी। चुप रह जा, की के लेगी के मैं? समझा कर तू। तू लेके आई थी मन्नै, नाटगी थी ना मैं कोन चालूं, इसे खातर ले आई थी मैं। एक काम करो, जा वा एकली जागी, थम घर नै चालो, मैं रामफल तै मांग के ल्याऊं दाती। दाती मांग ले अर बरोटी काट ले सड़ दी, अर उस छोरे ने समझा दे ना, एक तो टूटी पड़ी, दूसरी और तोड़ दूंगी उसकी। ठीक सै, देखो, वा एकली गई। एकली गई, बेवड़ा वो छोड़ दिया घर ने, सड़ देसी गड्ढा। हाँ, डाड़ा बहाने लांदा जवार में घूमदा। आज तो बहुत घूम लिए हैं, इब असाइनमेंट रेडी करने पड़ेंगे। देख लो क्यूकर करोगे? कर ल्यांगे यार, 24 घंटे पढ़ाई की बात। उस पढ़ाई के स्ट्रेस कम करण खातर तो आड़े पार्क में आए हाँ। तो पढ़ना जरूरी है, और क्या खातर लिखणा आपां करते हैं, है ना मुस्कान? इतनी पढ़ाई जरूरी लागै तन्नै तो दूसरा दिन बंक क्यों मारै, गेल म्हारै मरवा दे है। एक काम कर ल्यो थम दोनों जणी, आड़े भगवत गीता ठा ल्याऊं अर वा पढ़ के दोनों जणी उपदेश दे दियो। अर या गलती सारी तेरी है। मेरी के गलती है भाई? मैं जब भी ना आया करूँ थारे गेले। तो तन्नै आड़े थारे भाषण ही खत्म ना होते थारे। तो तन्नै आड़े ल्याके बिठा दिए, किते कैफे काफे में चाल दे, बात कर दे प्यार तै, किमे खा पी लेंदे। आड़े भी ये घासां नै पाड़ पाड़ खा ले। अरे जी में तो फिल्म देखण की थी, पर के करूं, हाउसफुल है, एक भी टिकट फ्री कोनी। जाणू मैं तन्नै, कित्ते हाउसफुल कोनी, जेब फ्री कोनी थी तेरी, मन्नै ही कह देंदा, मैं ही दे देंदा पीसे। नीटू, इसके बारे में कुछ नहीं, लिमिट में, आगी समझ? देखिया कितनी मेर लेण लाग रही इसकी, तू लेवै मेरी कदे? फिर ये तो इसका बॉयफ्रेंड है, मैं सूं। मान लिया कर, मानण में के जा है, राजी तो हो लेगा तू। ठीक सै, मान लूंगा। अरे, किमे खाण पीण का मंगावैगा अक न्यूए बिठाई रखेगा अड़े? ऑर्डर कर दिया, हाँ। और कौन जागा यार, गर्मी हो रही उड़ै लग। रहण दे, कर राख्या ऑर्डर थाम ही नै, कौन आवैगा अड़े देण? जोमेटो वाले भाई, आएंगे। हम जो चीज मंगावांगे ना, वा तो आए जागी। अर थाम ही नै पीणी चाह, चाह कौन देके जावैगा इब? चाह कौन पीवैगा गर्मी के में? कोल्ड कॉफी मिल जाएगी। बनवाओगे तन्नै रील है, तू यो फोन नीचे पाओगे। के है? क्यों बोलण लाग रहा इतना? सही बोलूं हूँ मैं। तो फिर रील दुनिया बनावे है, के गलत है इसमें? दुनिया के बेरा के के करेगी, उन्हें की पैड़ी चाल लेगी के? मैं क्यों चालूं किसी की पैड़ी पे? मन्नै अच्छा लागे वीडियो बनाना तो बनाऊं हूँ मैं। कोई जरूरत कोनी, जब मैं नाराज हूँ ना। तू नाराज है, बाबू तो नाराज कोनी, बाबू ने तो परमिशन दे राखी है। बाबू ने तो नाश कर रखा है। बाबू ने क्या नाश कर दिया? क्यों फालतू बोलण लाग रहा है? बाबू के बारे में एक वर्ड ना सुनूंगी मैं। क्यों ना कहूँ, बाबू ती नाटे थे, कॉलेज में ना भेजे छोरी ने, धक्का कॉलेज में नाम लिखवाया, जरूरी थी, गाम में 12 पढ़ ली थी। खुद तो पढ़े कोन तम, मन्ने भी ना पढ़ने दोगे, अपनी ढाल बनाओगे अनपढ़ गवार। बनेगी एमएबीएस, दिखा दूंगा। क्या बोला है? एमबीबीएस? एमबीबीएस हो, एमबीबीएस। बेरा है, गाल मिलेंगे हम इन्हें। ठीक सै, खर्चा लगवाओगे घर तै? क्यों खर्चा लगवाऊंगी? हम तो खर्चा लगावां, हमारे के काम आओगी पढ़ाई, दे जाएंगे, दे जाएंगे। थारे पे लागण लाग रहा है खर्चा। के लागे है? क्यों? काम करा हाँ मैं। के काम कर लिया तने? सब दिन गलियां मांडी जाए, गट्टे गट्टे भिड़ाया। हाँ, तो एक है, वो दारू पिए पड़ा रहे, उसने बेरा कोन घर में के चल रहा है, के नहीं। और तेरी सरपंची पूरी ना होवे, उसके घर ने वो हो गया, उसके घर ने वो, सब दिन चुगली चाटते चालत रहे। तू सवेरे जागी लिकड़न ला रही, अर सांझ घर ना बड़े है, अर तेरे आली कोनी दिखती। तो मैं हांडूं थोड़ी हूँ, मैं तो कॉलेज में जाऊँ हूँ, पढ़ाई करूँ अपने। या आ गया तेरी पढ़ाई, छात पै खड़ी होगी, रील बनाना, क्यों रफड़न ला रही सै? रे की पहनावा ने देख ले, ढंग के कुर्ते पहर लिया करे। के पहनावा कमी है? चुन्नी ले रही हूँ ना, बस लिमिट में, फालतू एक्शनबाजी नहीं मेरे आगे। फालतू तो मैं बोलूंगा, मन्ने अच्छा कोनी लगदा, सिंपल रहना और सिंपल खाना। बता दी है, हिसाब ते रह लिए। रह रही हूँ मैं तो हिसाब ते, और मेरे मुंह मत लाग्या कर तू, मन्ने अच्छा ना लगता तू बोलता कती भी। किमे बात होगी तो बाबू अपना आप समझा देगा मन्ने। तू रे लाट साहब ना है, आगी समझ, अपने काम ते काम रख। और बोल मत जाइए मेरे ते। अरे मारूंगा कान पर, ची ची करेगा कान है। ऐसे रैपटे मार दूंगी। श्याणा, रोज रोज या दारू अच्छी ना होती। न्यू भी देख ले, घर में एक जवान बाण है। फिर क्या हो गया? बाण पढ़न तो जान लाग रही। हाँ तो थोड़ा हा घर के ना आप भी ध्यान दे लो ना, सारे हाण नशे में धुत रहे रहो हो। फिर घर में क्या हो रहा है? सही तो चालन लाग रहा है। अगर मैं घणा ध्यान दूंगा तो चलेगा यो? कि चल रहा है घर ठीक, प्रीति की फीस का खर्चा, माँ बाबू की दवाई और घर खर्च नरे हो जाए हैं, उसमें मैं तेरी दारू का खर्चा। अच्छा, इब तन्ने मेरी दारू का खर्चा भी दिखण लग गया। के बात, मैं कमांदा कोनी? तेरा पेट तो भर सकूं हूँ। श्याणा, मैं के मेरा एकली का पेट भरने की कहूँ हूँ? परिवार में जिम्मेवारी बने है आपकी, औरां कानी भी देख लो। इब तू समझाओगी मन्ने, हैं? मन्ने के करना है अर के नहीं? इस घर में रहना है ना, तो आराम ते रह ले, समझ गई? और आज पाछे मेरा किसे भी काम में टांग अड़ाई तो सोच ली क्या हाल करूंगा तेरा। मैं तो बस घर की भलाई खातर कहूँ थी। बस चुप हो जा, हलक में तै जबान नहीं लिकड़नी चाहिए। जा रोटी घाल ल्या, भूख लाग रही है मन्ने। भाषण दे है मन्ने या। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। बाबू। हाँ भाई। ये फोड़ा के गेली लाग्या रहेगा के? और ध्यान कोनी तेरा? के बात भाई, थम तो काम करो कोनी, मरणा हमने मांड रखा दोनों जणा ने। अच्छा, मैं काम कोनी करता? के और है वो बेवड़ा। के बक रया, के बातें लाओ तू, हैं? हांडे तो सारा दिन गट्टे भिड़ा तो तू धरती में चालदा को दिखा ना। अड़बाज इतनी करो थमे। उसकी लाइन पे मैं चाल पड़ूं ना, तेरा आख्या में ढीड आ जावे। ठीक से, तू घर कानी देख के वो करूं मैं। अरे बात बता दे, के सै, क्यों झागड़ हो रहा सै, थूक बेलो धक्का का? वो बेवड़ा ने मारे भाभी के बिना काम है। क्यां तै? मन्ने के बेरा, रोवे थी। इब गाम में उलाने ल्याया करदा, अरे बहू पे भी हाथ ठाण लग गया। या बहू भी काम की ना सै, एक गाड्डी जबान सै इसका, बोलना बंद कोनी करो, उसने बेरा ये बेवड़ा मुंह तो पिए पड़या है, बोलना जरूरी सै उसके स्यामी। स्याणी, एक बात बता, कद तक सहूगी अगली? कहीं भी जा करे माँ, ठीक से घर में आदमी होगा तो तेरे ती भी कह दे, तू भी कह दे अगली ती। कितनी समझावां भाई, मन्ने सौ बार समझा रखी बेबे, यो भोक भाग का पड़ जाएगा, तू ना बोल्या करे, क्यों हाड तड़वाया करे तेरे, पर या भी ना माने। माँ, उसमें कसूर ना काढे, कसूर तेरा टिंगर में से, ठीक से, वो कोनी रुकदा थारे पे। फिर तन छुटवाई कोनी घणे मारे के? मैं तो बाहर जा रहा था। अरे इब कित से वो? इब के बेरा कड़े जा रहा, चाल गी, घर ने सही कोनी। वो बाहर फेर रोला करेगा। इब घरा खुंड बजा गया बहू गेले, बाहर और बजाओगा। यो मन्ने लागे तेरा सर फड़वाओगा किसे धोरे। या इतनी सहन कर रही है, जा खा पी के मर गई ना, सारे जेल में पां मारोगे। ठीक से, शर्म कर रही है या। इन्हें समझा दे स्याणा। समझाया कोनी के, बिठा के दाऊ समझा लिया। यो न्यू कोनी माने, बांगड़ मार इसके, तोड़ दे दूसरी टांग भी, कमा के खुआ देंगे हम तो, चलना ही इतना मारे। कै बार हाथ ठा लिया इसके ऊपर, कोनी समझ में आवे इसके। बेशरम हो लिया यो जमा। बालकपण में तो तन्ने बिगाड़या, जब मेरा बाबू मारे था, ना मारे छोरा के, कसूर कोनी। मैं तो तू भी बिगाड़ रखे, मारूंगी झाड़ू, देख लिए। ले देख। फिर थोड़ी झाड़ू मारे उसका गया। बिगड़े उड़ा तू, तेरी जबान ने को डटन ने चली। उसका इलाज बांध दो बाबू सुथरा ढाले, ठीक से, नहीं ढूंढू जुड़ने में टाइम कोनी लागे। भाई माणसां की ढाल समझा सका हाँ, मार लिया, पीट लिया, हमने तो सारे काम कर लिए। उसने ले टोकने के पकड़ा है वो। चल। स्वीटी ए, ए बहू। हाँ माँ। के कर है? कुछ ना, रसोई में काम लाग रही थी। अच्छा, मन्ने न्यू बता, तेरा क्यां तै मारी उसने, बेवड़ा ने? ना माँ, मेरे तो ना मारे। झूठ बोला सै? कल मारे कोनी तेरे? माँ, धणी बीरा की बातां में के हो था, एक आधी बात ठा भी दिया तो उसकी घरआली हूँ। सारी बार ना चाल्या करेंगे, घणी उसकी बात दाब के ना राख्या करे, ना तन्ने जान तै मार देगा कदे मैं पी के बेवड़ा यो। के करूँ माँ, जो कर्मा में लिख्या है वो तो भुगतना ही पड़ेगा। अर फिर रोज रोज बताऊं भी के, थारी कौन सा मान ले वो। मानना तो कोनी, फिर तेरे हाड तोड़ के गेर दे, उसका तो बचा देंगे। माँ, किमे तो दारू पीवे, अर किमे बाहर की दुनिया जो इन्हें सहका बहका दे है। इसका एतराज प्रीति की पढ़ाई का है। क्यों बेबे, उसकी रकम भरे सही हो, उसका बाप पढ़ानिया, वो पढ़न आली, इसका बता के गोडा आंसू आवे हैं। माँ, मन्ने सारे ढाल समझा के देख लिया। अर या बात मैं कल कहूँ थी, अक घर की जिम्मेवारियां कानी ध्यान दे ले, पर मेरी एक ना सुनी, उल्टा मेरे ही मारे। हमने ना बताओगी ना, तो न्यू दुखी पावेगी। बता, एकली ने कदे घेटी बीच का मार देगा तने। के कर लेंगे इसका, बेवड़ा का? खानाबदोश ने छाती का पां ला रखे हमारे, मरे भी कोनी कट जा रांदे। रांड होकर रह लिए म्हारे धोरे। माँ, इसा भी क्यों बोल रहा है? मैं तो छकड़ी सी सी उलाई देता है, भर दिया पेटा म्हारा तो इसने। मैं तन्ने को भगवान बेऔलादी राख देंदा ना, इसी औलाद ते बढ़िया। जब ठीक था, किसे की सुननी तो ना पड़े रे। माँ, किसे ने बुला के और समझा के देख लो, और किसे की मान जा तो। और के गाम ने कट्ठा कर लियूं आड़े, पंचायत कर लियूं, अक म्हारा छोरा मानदा कोनी म्हारी। मैं मामा हर की या किसे और ने, रिश्तेदारां ने बुला के समझा लो। मामा हर की को माना नहीं हो, और बाकी तू कह सै तो कह दूंगी, तेरा बाबू ने देखा बुला लेगा एक बहू ने। देख लो। अपने काके ताऊआं की को मानता नहीं यो, मामे की मानेगा, स्यामी बोलो सबके। इसका के इलाज है माँ? पर यो दारू ए पी के बोले है, वो तो ठीक है, तू घणी छो मत लिए। घणी मेर ना लेवे उसकी, बेरा मन्ने तेरा लोग सै। नकटी, छते जा सै अर फेर उसकी मेर ले जा सै। कर ले काम जाके जा, पेटण की ए सै निरी। क्या हो गया? यार, कितनी देर होगी? 2 घंटे हो गए उरे मन्ने। तो इसा अर्जेंट फोन मिला, के बात होगी, नू पूछूं मैं तो। तो जरूरी काम था जब भी बुलाया है। हाँ, तो वो जरूरी काम मैं तो पूछूं, के काम था? खेत का पाणी छोड़ के आया हूँ, तन्ने बेरा मेरे बाबू का। मैं प्रेग्नेंट हूँ। के बोलण लाग रही तू? पागल पुगल तो नहीं है? हाँ, होगी मैं पागल। पागल पुगल तो नहीं है, बालक बुद्धि थोड़ी हूँ, दिमाग है मेरे में, ज्ञान है। तो ज्ञान होंदा ना, तो इस तरह की बात ना करदी। राजवीर, ना तो यो मजाक, अर ना मजाक के मूड में, सीरियस हूँ मैं। और इसका सॉल्यूशन बता दे, बहुत घणी टेंशन हो रही है मेरे। इसका एक के सॉल्यूशन है। के? गोली ल्याके दे दूंगा तन्ने, अर वा खा लिए। ये छोटी छोटी बात होंदी रहा करें। गोली मैं ना खाऊं राजवीर, मैं इतना बड़ा पाप ना करूं। अर तन्ने बेरा है, मेरी भाभी बहुत तेज है, छोटी छोटी बातां तै नू अंदाजा लगा ले है। अंदाजा के, कंफर्म कर दे है, अक नू है तेरे गेल, नू बन रही है, शक्ल देख के बता दे है वा। मैं इस काम खातर कोनी आड़ै, तन्ने बेरा है यार। देख, फोन आण लाग रहे मेरे गदा गद। तो फिर फोन आण लाग रही, सिचुएशन तो देख ले, के हो रही है, के नहीं। तो हल बता तो दिया तेरे तै, मानदी तो कोन तू। मैं ना लेऊंगा गोली। फिर गोली ना लेवे तो जामेगी किसने? हाँ, जामूंगी, लेकिन ब्याह करके ने। मेरी बात सुन ले राजवीर, आपां ब्याह कर ल्यां, हाँ, और किसे ने कुछ बेरा ना पाटे, अक के होया है के नहीं, सब ठीक हो जाएगा। तू बावली हो रही है के? अरे मन्ने तो घर के आगे भी जिक्र भी कोन करया है। अरे एकदम तो ब्याह किस तरह हो सके है? ब्याह ना होई बे। तो जिक्र तो मन्ने भी ना करया है, लेकिन कदम तो उठाना पड़ेगा, नहीं तो मैं मरूंगी। बात खत्म। तो मेरा बाप इसा कोनी मान जागा, मन्ने मार देगा। तो मेरा बाप भी इसा ना है। तू के सोचे है, अक तेरे घर क्यां तन्ने डर लागे है? मन्ने भी डर लागे है, लेकिन जो इब हो रहा है उसने देख के तो कुछ ना कुछ एक्शन लेना पड़ेगा। तो डर लागे ना, तो जो मन्ने काम कहा ना, वो काम कर ले, और मैं आप ल्याके दे दूंगा, ठीक है? मैं ना लेऊं गोली। लेनी पड़ेगी। ना लेऊं। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। चल, वो आ गए होंगे बिहारी खेत में। ओ चाचा हनुमान है, गांव में किसी ने बोलण जोगा छोड़ो कि नहीं? क्यों हो गया भाई? वो पड़्या उड़ै दारू पी, आणे जाणे गाळ दे, उसका सरे कोनी। डिम्पल है? और कौन है? अरे तू तो न्यू कह था घर नै ए है। के बेरा किस टाइम लिकड़ गया बाबू, जब तो घर नै था मन्ने देख्या। कितका घर नै चाचा, वो तो गोली पड़ा है कुंडी पे। भाई, हम तो बहुत चौकसाई राखां हां, बेरा ना कोई आंख्यां में नूण दे के चला गया। फिर न्यू तो देख लो, इसमें बेइज्जती कितनी है। थारी तो सही सै, गेली कुणबे की भी सै। या तो सही है भाई। हम भाई, उन्ने करवा रखे बेइज्जती। आज नहीं, कई साल तै, ठीक सै, जब मेरी माँ ने और मेरा बाबू ने सर पे धर लिया। अरे मेरा कहने का मतलब यो है, समझाया तो कौन कौन समझदा, थम समझाओ, कोशिश करो, छोड़ देगा जरूरी है। तू तो समझाण की कह है, यो संदीप रहा, लट्ठां तै भी तोड़ लिया, हाथ पांव जोड़ ले है, कोनी पीऊँ, आगे तै कोनी पीऊँ, 2 दिन पाछे फेर लिकड़ जा है। असर कोनी होंदा, याड़ को बात जा उसके। और तो और बहू पे भी हाथ ठाण लग गया। तो चाचा और भी तो इलाज है, ये नशा मुक्ति केंद्र खुल रहे हैं, ये भी किमे होंगी चीज है, छोड़ दे उसमें, लाग जाए पीछे थोड़े बहुत। इतने छच्छर कर दे, लुगाई भी कोन करे, पैर पकड़ लेगा, आगे तै कोनी पीऊँ और घर बसाऊंगा और नौकरी पर जाऊंगा। बालक की ढाल धरती में पसर जा भाई। जै न्यू अपना बन के उस पर दया दिखाओगे, उसके आंसुआं तै पिघल जाओगे, तो फिर ठीक कोनी हो, न्यू ए करेगा वो। बाबू पड़्या रहण दे, चल खेत में, वो पाणी सूख जाएगा और वो धानां की डाली लाग जाएंगी। ये देख लिया, गा गया होगा, ले पड़्या रहण दे, पड़्या रहण दे, अगर घर का छोरा है, लगदा ल्याओ ठा के ना थम। ठा के ल्यावांगे भाई पहले। न्यू कर तो। किसे नै एंड बैंड बोलेगा तो फिर उल्हाणे आओगे। ये तो राजेश था घर का बताया। बात तोड़ देगा फिर रे। इस बात का इसने बेरा, बालक बुद्धि इसमें। भाई बढ़िया काम सै, घर ना पड़्या तो रहेगा। तो उसका भला में कोनी भाई। अरे तेरा बड़ा भाई सै, कम तै न्यू तो सोच ले कम तै कम है। कितना एक भला करे है, गाल बकै सै। मैं बताऊं, तन्ने इब लागे भुंडा, जिब कोई तोड़ जाएगा ना, उस टाइम तेरा दर्द होगा, मेरा भाई तोड़ के गेर दिया किसी ने। न्यू कर, तू ठा ले, मैं जा खेत में। मेरे पे उठा है, तू चाल पड़िए। यो कोन जा, चल मैं चलूंगा, चल। चल राजेश। सारा गाम में बेइज्जती करा रखी है, डूब के मर जा किते। सुसरा, किते शर्म है कि नहीं तेरे? क्या हो गया बाबू, तोड़ी? इसका कोनी शर्म। बालक इसका शर्म कोनी। इसका कोनी शर्म है। के करके छोड़ेगा? के करके छोड़ेगा? के करके छोड़ेगा तू? इसका क्या असर हो है? अरे! पार्टी थी यार की। रोज पार्टी रहती, रोज पार्टी रह के। तो मारे क्या था? मैं तेरे सवाल ही दूं के? रोके थे तेरे ती, घर तै बाहर नहीं जाना। किस टाइम लिकड़या तू? बुला लिया मैंने, न्यू बोला आ जा यार। तेरे बाप ने कोई ना बुलांदा, तन्ने बड़े बुला ले हैं वो। घर में चून का गेर के जांदे ने वो, दारू खातर बुला ले। ठीक सै, कोनी पीऊंगा तो फिर बाहर छोड़ दे। के, कोन छोड़ा तू, कोन छोड़ा, कोन छोड़ा तू? या बहू उल्टी चली जाएगी ना, तेरा सारी चीज समझ में आ जाएगी। भले घरां की है तेरी ओटरी इब ती। बढ़िया है, इसने भाज्या तो छोड़ के। अर रांडा है, हांडण का सै न्यारा यो। ए माँ, कानां में मत ना लिकड़, आराम तै बोल ले। मन को डट जा, लागी कोनी होगी चप्पल है। अक ल्याऊं डंडा ठा कै ने। इसका क्या असर होगी मैं? बेवारसा तू। बाबू, देख, मन्ने दारू पी कोनी राखी, चढ़ रही है मेरे। ना, हमने पी रखी है, हमने पी रखी है, तन्ने ना पी रखी। देख ले, गुली पै पड़्या था मूधा मुंह, वो तो राजेश बता गया। किसे गाड़ी आले ने कह दे, ऊपर का चढ़ा दे टायर साले का, कटर रान दे। ठा के क्या तड़े इसने घर ने? मैं बेवड़ा हूँ, लेकिन इसा भी कोनी, मैं देख के पड़्या था, गाड़ी आला कोई कोनी आवड़ै। ना, तन्ने न्यू शर्म ना आंदी, हैं? घर में, घर का खर्चा रै, किमे काम धंधा करणा रै, खेती रै, बाड़ी रै, डांगर रै, पशु रै, तन्ने शर्म ले जमा ए कोनी के? रपिये कौन दे इसती, मन्ने कोन बेरा पड़ता। मन्ने पकड़ा देख बाबू, कौन सा इसने बेवड़े दारू प्यानी है? दे उनका लग में डंडा। बाबू। आपका तो उजाड़े हांडा खानाबदोश है, म्हारे का और नाश कर दिया। कोई कोन था, एकला पड़्या था ये तो। जवार काट लेगी, खेत में जाके हम। पड़ जा रे, तेरा बेरा किसा खेत में जागा? और कोई यार टोह रख्या होगा तने? अड़े तै उठ गया ना, तो तेरी खैर नहीं साज। इसने भीतर समझ में आगी ना, खड़ा हो अड़े तै। चल, अरे और गेट बंद कर, इसने भीतर रखा करो। ताला मार इसके। और ना इसने नशा मुक्ति में घेर दो इसने। अरे बेशरम, घटिया आदमी, नीच, मन्ने शर्म आवे तेरे ती अपना दोस्त कहंदे नी। तन्ने प्रीति गेल बहुत गलत करया है। अरे के गलत करया इसमें? मेरी गलती तो बता। अरे तन्ने वा प्रेग्नेंट करके अपने हाल पे छोड़ दी, तेरी गलती कोनी? तो मुस्कान, मन्ने उसते कही तो थी कि सफाई करवा ले, पर वा मानी तो कोनी। उरै नै देखिए, घटिया आदमी, जै या कहाणी अपनी भाण गेल बण जा, फिर के करे तू? वा भी तो किसे की भाण बेटी है। देख नीटू, मेरा दोस्त है ना, तो दोस्त बन के रह, ज्यादा लिमिट क्रॉस ना करे। दोस्त ए बन के रहूं हूं और जद्दे समझाऊं हूं, उस गेल ब्याह कर ले, उसकी जिंदगी ने नरक ना बनावे। हाँ राजवीर, नीटू सही कह है। थम दोनों एक दूसरा तै प्यार तो करो हो, तो जीवन साथी बनने में के प्रॉब्लम है? प्रॉब्लम है ना, मेरे बाप ने मेरा रिश्ता और किते तय कर दिया। Our new बोल्या, जै इस छोरी गेली ब्याह नहीं करया ना, तो मेरा मरा मुंह देखेगा। बता इब मैं के करूं? तो या बात तन्ने पहला सोचनी थी, ठीक सै, इसती नाट जा पहले। तो मन्ने के बेरा था, मेरे बाप ने रिश्ता तय कर रख्या है। अच्छा, तेरा रिश्ता कर दिया तेरे बाप ने, तन्ने बेरा ए कोनी। इसा भोला ना बने। भाई, चाहे हाथ जुड़वा लो और चाहे पाँव पकड़वा लो, मैं उस गेली ब्याह कोनी कर सकदा। यो मेरा फाइनल फैसला है। राजवीर, कोई भी फैसला लेने तै पहले तू उसके बारे में सोच ले, और उसके पेट में बालक है, वो भी तेरा ही है, उसके बारे में भी सोच ले तू। और तेरा आखिरी फैसला यो है ना, तू ब्याह कोन करे उस गेले, तो मेरी भी सुन ले, आज तो अपनी दोस्ती खत्म है, मेरे तै मिलण की कोशिश भी ना करिए कदे, गंदा आदमी। ठीक सै भाई, मन्ने भी कोन चाहिए इसी दोस्ती। जा तो, ना चाहिए तो। बदल जावेगा तू, नहीं थी खबर। यो पाणी आँख्यां का बिन बात तो आया ना। प्रीति, तू आड़े खड़ी है, मैं तन्ने सारे टोह आई। चल, रोटी खा ले, सीली होण लाग रही है। ना भाभी, मन्ने भूख कोनी। क्यां तै? भूख क्यां तै कोनी? बस जी सा ना करता भाभी, थम खा ल्यो। के हो गया? कोई पढ़ाई की टेंशन है के? ना भाभी, इसा तो कुछ ना है। फिर के बात हो रही है? बोल। भाभी, क्यों सवाल जवाब करण लाग रही है? मेरा दिमाग ना है ठीक, जब दिमाग ठीक होगा जब कर लूंगी मैं थारे ते बात। इब मत ना बोलो मेरे ते। देख प्रीति, मैं तेरी भाभी हूँ अर इतने साल हो गए मन्नै आड़ै आए, तेरा चेहरा देख के नू बता दूंगी अक तेरे कोई टेंशन है। अर फिर तू मेरे ते ही नहीं बताओगी तो किस ते बताओगी? किमे टेंशन कोनी भाभी, छोड़ इन बातां ने, मैं जाऊँ हूँ। कै तो तू मन्नै बता दे ना, फिर मैं माँ ने भेजूँ। माँ ने? किस तरह बताऊँ, मेरे समझ ही ना आता। जो बात हुई है ना, वा खुल के बता। भाभी, मैं प्रेग्नेंट हूँ। प्रेग्नेंट है? यो के करया छोरी तन्नै? मैं तन्नै कितना समझाया करती, अक संभल के जाया कर, संभल के आया कर। यो के कर दिया? जे तेरे भाई ने बेरा पाट गया ना, तो तन्नै भी मारेगा। बेरा पट गया, मैंने सारी सुन ली। जद ते कॉलेज में भेज्या करदे गे, म्हारी नाक कटवा दिए। संदीप, कोई बात कोनी, बालक पे गलती हो भी जाया करे, समझावांगे इसने। भाभी, घणी साह ना लेवे। संदीप, बालक पे गलती हो भी जाया करे, पर इस चीज का समाधान बोले बतलाए तै होगा। किम्मे समाधान कोनी भाभी, इसका थप्पड़ ला के ना, ये कदम ठावे कोनी रहा। तू मारे क्यों है? गाम तमाशे देखेगा। अर फिर कोई बात कोनी, अगर या किसे ने पसंद करे है तो हम उसकी गेल इसका ब्याह करवा देंगे। ठीक है, ठीक है, इसकी मार दूं इसने मैं। संदीप, देख, हाथ मत उठावे इस पे। मानूं इस पे बहुत बड़ी गलती हो रही है, पर के करया जा? करया? ना जिंदी ने मारूंगा और फूक दूंगा, गांव वाले तो गाळ देवेंगे। बाण मार दी भाई ने। तू नू बता, वो छोरा कौन है? बाबू ने भेज देंगे रिश्ते की बात करण, और फिर थारा ब्याह करवा देंगे। इस तै पहले किसे ने बेरा लाग। भाभी, वो नाट गया ब्याह खातर। अक मैं ब्याह ना करूं तेरे ते। तेरी माथा की फूट रही थी, पहली कोनी सोची, इब रोण लाग रही। ये थारी उम्र है ना, नाश करेंगी। मैं कोनी देखा घर की क्या हालात है, भाई किस तरह चल रहा है, वो डांडी हांडा गुलछरे, मर जा किते कुआ जोहड़ देख की, छोटा पेंडा। हाँ भाई, सही कहण लाग रहा है, मैं इससे लायक हूँ, मैं मर जाऊँ, सारी बातें खत्म हो जाएंगी। तू पागल हो रही है के प्रीति? हैं? एक गलती तो कर रखी है और दूसरी करण चाल पड़ी। अर संदीप, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, इस बात का जिक्र किसे आगे मत करे, मैं सब ठीक कर दूंगी। देख, जे तन्नै मेरे पे भरोसा हो ना, या बात आड़े ही दाब दे। म्हारी में बदनामी होण लाग रही है, हम कितना जिकरा करांगे भाभी? मैं सब ठीक कर दूंगी। अर तू मेरी कसम खा, अक इसा वैसा कुछ नहीं सोचेगी, कोई भी गलत कदम नहीं ठाओगी। भाभी, कोई रास्ता तो ना दिख रहा मन्नै। रास्ता भी काढांगे, तू शांत हो जा। चल नीचे चल। भाभी, माफ कर दे मन्नै। देख प्रीति, इब यो टाइम इन सब बातां का कोनी, यो टाइम है गलती ने सुधारण का। स्याणी, इस औलाद ने तोड़ दिया हनुमान आज, कित्ते का कोन छोड्या। कुकर मुंह दिखाऊंगा मैं गाम में? छोरा आली तो सुलट ली थी, अर या छोरी आली। सब क्यां मैं न्यू सोच्या करदा कि मेरी बेटी ने कोई किमे ना कहवे, पढ़ लिख के अफसर लागे, लगा दी होगी अफसर, कटवा ली होगी नाक तेरी। फिर माँ बाप के नू कहे कि तुम बिगड़ो, उनकी भलाई खातर उनकी पढ़ाई करवावां हां, फिर वो उल्टे रास्ते पर चाल रहे हैं। समझे तो कोनी वो इस बात ने, वो तो आंधे हो जा हैं। फिर म्हारा कसूर है के इसमें? हमने तो खर्चा मांगे, वो खर्चा दिया, बढ़िया खुआया प्याया, उढ़ाए पहराए, इब यो सिला देंगे म्हारे ते ही। सारे न्यू कहा करदे, छोरी ने ब्याह देओ, भतेरी बड्डी होगी, भतेरी पढ़ लिख ली, इब या सासरे घालण जोगी होगी। सैनी, एक बात बताऊं? सुनी तने? एक बात सुन मेरी, यो समाज दोगला है। जब ब्याह देंगे तो नू कहेंगे बालक ब्याह दी, पढ़ाए कोनी, अर जै पढ़ा दी तो इब नू दिक्कत होगी। आप ही कित बड़ा। इब मन्ने न्यू बता दे, इलाज के है इस चीज का? इब तो पापा ने बेरा है, कल ने गली मोहल्ले में बेरा लागेगा, जिब के जवाब देगा? इलाज यो है। कर देगा के मुंह बंद उनका? तावळा कोई छोरा देखूं हूँ अर 10 दिन का ब्याह कर दूं हूँ। भगवान ने तीन दिए, एक तो वो बेबस है, किमे कर ना सकदा, अर ये दो, एक बेवड़ा, अर ये टींगरी का तो कहणा ए के है, इसने तो हम बोलण जोगे ना छोड़े, ना तो वो ए पिंकी अर हनुमान है, चलदा आदमी कै थप्पड़ मारया करदे। सही कहे स्याणी, नू कहा करे, भगवान इंसान ने कर्मां की सजा दिया करे। मेरी याद में तो इस जन्म में मन्ने किसा बुरा कोनी करया, या पिछले कर्मां की सजा मिल रही है, अर वो भोगणी पड़ेगी आप ही ने। के बताऊं मैं, के खोटे करे हैं। हमने तो किसे की आत्मा भी ना रुवा रखी, अर ना ये दुखी कर रखे। अगले जमाए फांसी पर टांग रखे हैं, बालक दुखी होया इसे कदम ठा ले। जी तो इसा करे है, इन सारयां ने गोली दे दूं अर खुद भी खा जाऊं। और बट्टा लगवा लिए। फिर के मैं देखण आऊंगा, कम तै कम बेइज्जती तै बच जाऊंगा। इब के बच रहा तू, बतेरी होली बीबी। काम तो इन्ने इसे कर रखे हैं, मर जां गोली खा खा कर। भगवान किसे ने कती औलाद दिए ना, और देवे ना तो बरण की दिए। म्हारा बरगी औलाद ना दिए किसे ने भी, जिसी म्हारा पैदा हो रही है। बाबू, तन्ने यो के करया? सब किमे मेरे कारण होया है। मैं दारू नहीं पींदा ने, तो यो कदम कोन ठांदा। ओ बाबू, खड़ा हो जा। यो तेरे कारण नहीं, एक वो तेरे धोरै बैठी कुलछणी, उसके कारण मरया है यो। वा के बेरा किसका पाप पेट में ले आंदा है, इसकै कोना बर्दाश्त होई। डंकणी या खा गी अपणा बाप ने, इब हांड लिए धक्के खांदी और टोह ले कदे खसम। तन्ने बेरा था इस बात का? सारा बेरा था इसने। बाबू, तन्ने यो के कदम ठा दिया? मन्ने कही थी संदीप ते अक मैं सारी चीज ठीक कर दूंगी। एक बार अपने बालकां ते बोल बतला के तो देखता। के बतलांदा यो? कोई बाप इसा देख्या है के तन्ने जो इतनी बेइज्जती बर्दाश्त करेगा? अर या मैं बैठी हूँ पापण थमने मुंह दिखाण ने, यो तो गया, मैं भी मर जा तो कटै रांद मेरी भी, इसी औलाद तै बढ़िया तो। माँ, किसी बात कर रहा है? मानूं इस पर गलती हो रही है, पर हर गलती का समाधान होया करे। इसी सी गलतियां का के समाधान होवै था बेटी? मैं कहूँ थी ना भाभी, अगर मैं मर जाऊँ, तो कहानी खत्म हो जाएगी। तू कोनी मरै, कोनी मरै, माणस खाणी तू, खा के मरेगी साबत कुणबे ने। माँ। तेरी इतनी वो करी ने। चुप हो जा माँ। हमने भी ना कहण देंदा किमे भी, मेरी बेटी, मेरी बेटी। बेटी ने देखो इसती के सिला दिया है। असल में गलती तो मेरी है। बाबू। तू भी पी लिए बेटा। बाबू। ठेका खुलवा दूं तेरे खातर भी घर में, तू भी ऐश करिए खूब। कह्या ना बाबू ने, होगी मेरे पे गलती, जो सजा दोगे ना, मैं तैयार हूँ। बस एक बार मर जाऊँ बाबू, बोलियो। बिना बाप की बेटी मत बनाओ बाबू मन्ने, हाथ जोड़ूं मैं। अरे बाबू, मैं भी आज तै दारू को हाथ कोन लाऊं, तुम एक बार खड़े हो जाओ बस। फिर तू मर जाएगा, जब दारू को हाथ नहीं लगाओगा तो। और वो के खाओगे जो बेचे हैं? इन्हें तो ठेका आले के बालक पालने हैं बेटा, घर कोन दिखता इसने, ना बाप दिखता इसने। माफ कर दे मन्ने। सब किमे डगा दिया था ना नशा के चक्करां में। बाबू, तू ठीक सै? बाबू, तू ठीक हो ने? बेटी, जिंदा के थमने छोड़्या हूँ मैं, जिंदा लाश हूँ मैं। इब थम समाधान बताओ, मैं के करूं, कुकर जीऊं मैं? जिसका एक बेटा तो अपाहिज है, दूसरा बेवड़ा, अरे इस छोरी का तो कहणा ए के है, इब थम सारे बैठे हो, मेरे ती जीण का समाधान बता दो। बाबू, हर बात का समाधान होया करे। ये अपनी गलती मानण लाग रहे हैं, आज पाछे दारू ना पीवे। अर रही प्रीति की बात, इसके रिश्ते की तो बात मन्ने कर राखी है। हाँ बाबू, मेरी बुआ के जेठ का छोरा है, अर वो प्रीति ने अपनाण ने तैयार है। मन्ने उसकी सारी बात बता दी, वो इसने बालक समेत अपना लेगा। तमने चिंता करने की कोई जरूरत कोनी बाबू। अर जो यो आज नाटक करया है ना, इसके बारे में आज पाछे सोच भी मत लिए। ठीक सै बेटी। हाँ बाबू, माफ कर दो, गलती होगी। ठीक सै बेटी, ब्याह की बात कर उनतै, जितनी तावली हो सके इसका ब्याह करांगे। बाबू, बात तो मन्ने कर राखी है, अर उनने तो न्यू कह राखी है, थारा जी करे ना, उस दिन देखण आ जाओ छोरे ने। हम कोन देखण जावां, तन्ने देख लिया ना, आ जाएंगे अर चुन्नी उढ़ा के ले जाएंगे इसने। राम राम जी सारयां ने। तो वीडियो थामी ने देख ली भाई, इसमें हमी ने देखो के दिखाण की कोशिश करी है। एक परिवार हो है ना, जो उसमें जो भी सदस्य हो है, उसका कर्तव्य हो है उस तक ठीक ढाल तै चलाणा। जिस तरह यो घर का बड़ा बेटा है, इसका कर्तव्य बण्या हुआ है कमा के ल्याणा, लेकिन यो गलत राही पै चाल पड़्या, दारू दप्पा पीण लग गया, कोई टेंशन नहीं, खत्म। ये घर की दूसरी बेटी, इसका कर्तव्य बण्या है कि भाई माँ बाप की इज्जत नै बचाए राखणा, लेकिन नहीं, बाहर आजकल जा हैं, कॉलेजां में पढ़े हैं, यार बणावे हैं, और फिर वो यार जाके कुछ और ए कांड करते हैं, आखिरी में पछताण का मौका भी ना मिलता। तो न्यू कहा करें भाई, अपणा कर्तव्य नै समझो। जिस तरह स्वीटी जी नै एक बड़ी बहू होण का कर्तव्य निभाया, हर चीज नै संभालण की कोशिश करी, अपणा पति दारू पीवे है तो भी कोई बात कोनी, उसनै समझाया करदी, परिवार के बारे में सोचो, घर के बारे में सोचो, अपणी जो भी सिचुएशन थी उसनै हैंडल करण की कोशिश करी। तो हम तो न्यूए कहां भाई, इन गलत रास्ते पर मत चालो, कुछ कोनी हासिल होणा। एक परिवार में जो थारा करैक्टर दिया गया है, उसनै अच्छा तरीका तै निभाओ। बाकी भाई, वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।